सावन के पावन महीना में एगो शिव के भक्त बाबा के दरबार में इ कोरोना महामारी में जाए के चाहता, लेकिन नइखे जा पावत। तब बाबा से का गुहार करता, आई सुनी सभे हमार तबला प्लेयर मनीष शर्मा जी के आवाज में। डर लागता ए बाबा, डर लागता, डर लागता ए बाबा, डर लागता। कैसे कान्हा पर उठाई हम कवन, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता, डर लागता ए बाबा, डर लागता, डर लागता ए बाबा, डर लागता। कैसे कान्हा पर उठाई हम कवन, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता। बाबा दिशवा के प्याला, ऐसा ही कोरोनावा के पी के मारी ताला। रउआ तो पियनी बाबा दिशवा के प्याला, ऐसा ही कोरोनावा के पी के मारी ताला। भूखे मरता वे लोगवा, भूखे मरता, भूखे मरता रे लोगवा, भूखे मरता। मचल पूरा बा कोरोना के कहर, मचल पूरा बा कोरोना के कहर। आवे में देवघर डर लागता, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता। बाबा हे महामारी के कैसहू दूर करी कि हमनी के रउआ देवघर के प्रांगण में आई सन। बहुत डर बा, कौन ऐसा उपाय करी कि कोरोना महामारी के हटाई। एक तरह हमनी से बानी बहुत दूर जी, और सपनवा कुल्ही भइल चकनाचूर जी। बानी बहुत दूर जी, असो के सपनवा कुल्ही भइल चकनाचूर जी। एक तरह हमनी से बानी बहुत दूर जी, असो के सपनवा कुल्ही भइल चकनाचूर जी। डर लागता ए बाबा, डर लागता, डर लागता ए बाबा, डर लागता। कैसे कान्हा पर उठाई हम कवन, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता, कैसे कान्हा पर उठाई हम कवन। आवे में देवघर डर लागता।
कहता सुनी सभे। माफ करे बाबा जवान भइल बा कसूर जी, गावही चढ़ई है बरजेस भांग धतुर जी। माफ करे बाबा जवान भइल बा कसूर जी, गावही चढ़ई है बरजेस भांग धतुर जी। सभे रोवता ए बाबा सभे रोवता, सभे रोवता ए बाबा सभे रोवता। विनय मनीष कैसे बोली हर हर, विनय मनीष कैसे बोली हर हर। अरे में देवघर डर लागता कैसे कान्हा पे उठाई हम कांवर।